है। इब उस कोठी में हो फिलहाल? नहीं, कोठी छोड़ दी थी। ओके। कोठी का रीजन बताऊंगा मैं आपने। कोठी ली हमने, वो ऐसा एरिया है, कोई भी रेंट पे नहीं देगा आपने, लड़कियां ने नहीं देगा, फैमिली होगी तो देगी। तो ब्रोकर बोला कि कोठी मिला है भाई हमने। मैं कहा, दुआ दे। हम गए, भाई म्हारे देख दे पसंद पाओ, 43,000 रेंट है, आप लो। मैं कहा, भाई 40-45 हजार में तो मैं को टोटा ही कोनी इसमें, सारा सामान रहा, हमारा सामान तो नून पड़ा रहेगा सारा। तो कोठी दिखाई, बंदे थे कोनी जिनका घर था, साइड में आंटी थी, नू बोली कि इस कोठी में चलो तमने दिखा दूंगी। नीचे दो पार्टीशन बना रखे थे उनने, बोली कि ये गेट ना खोलियो तम, इसमें ना उनका सामान रखा है जो बंदे छोड़ के जा रहे हैं। इब आपणे तो चूल होगी कि भाई यार नू क्या धक्का है कि कुआड़ कोनी खोलना। खोलना ही खोलना। हाँ, दोनों आगे ताले लाग रहे भाई, तो ताले लाग रहे तो इब ताली कोनी मार दो रे। पहले दिन सामान भी गिनी, अब सामान पहले दिन सामान गेर गए कनी सारे तला आए, पेचकस ले रहे। कुंडी खोल दी भाई, भीतर खोल्या भाई हमने। भाई वो जो बंदा था नी, जो जिसका घर था भाई, वो अजीब ही बंदा था भाई। बुक रखी है लड़कियों के बारे में, ठीक है, लहंगे रखे हैं, ब्याह का सामान रखा है, वीसीआर, कैसेट, पुराने कैमरे, बहुत बहुत पुरानी चीज धरी थी। और नेगेटिव सी वाइब आई हमने उड़े तै कि कुछ है यार। साइको है यो आदमी। साइको नहीं, मतलब इस घर में कुछ है। ओ भाई साहब। इस घर में कुछ है, कुआड़ा पाने गलत खोल दिया। तो मैं कहा, यू बंद करो, दूसरा खोलो। दूसरा। थोड़ा और नेगेटिव आने दो। तो हम बाहर आई तो ना एक जना उसकी वो थोड़ा सा राह होया करे ना गेट में, उस राह में देखण लाग रहा था, नू की परले में के है। उसमें गुरु ग्रंथ साहिब धर रखा उनने भाई, नू खोल के ने एक टेबल थी, टेबल पर गुरु ग्रंथ साहिब। जब म्हारा कति यकीन हो गया कि इस घर में तो भाई किमे रुक चुका भाई, तो वो कोनी खोल्या हमने, वो चुपचाप कुआड़ बेड़ के रहण लागे भाई हम उड़े। इसा होण लग गया कि पहले दिन की बात है, हम जाड्या में गए थे जनवरी में। मैं रात ने सो गया भाई, मन्ने इतनी गंदी गर्मी लागी है ना कमरे में, वो जाड्या में? जाड्या में। वे कांडे नहीं लिकड़या करे गात में, तभी जनो तो धूप में खड़ा हो गया तू, तेरे अंदर तक कांडे कांडे लिकड़े हैं। मेरा फुल पसीना आ रहा, मैं उठ के खड़ा हो गया, मैं कहा, यू क्यों है यार? जाड्या में आया, मैं कहा, इतनी तो मैंने तड़की बताई, मैंने बोली, कुछ खा लिया होगा तने उल्टा सुल्टा, ऐसा कुछ ना है। मैं कहा, ठीक है भाई। तो थोड़े दिन रहे, फिर मैं एकला सोया करता कमरा में। मेरे कमरे में टीवी था, मैं टीवी देख के रात ने मैच, फिल्म देख के बंद करके सो गया। अगले दिन उठा, मैंने टीवी चलता पाया मेरे रूम का। मेरा पक्का याद कि मैं बंद करके सोया था टीवी। तो मैंने देखा कि बेड पर रिमोट पड़ा है, मेरे नीचे दब गया होगा यो। तो मैंने ठा के धर दिया। अगले दिन फिर सेम, टीवी बंद करके सोया, उस दिन मैंने ड्रॉअर पर रख दिया रिमोट। अगले दिन टीवी चलता पाया भाई। अगले दिन मैंने उनते बता दी, मैं कहा, यार, नू नू होण लाग रही, 2 दिन तक टीवी चलता पावे। मेरा नू होगा कि क्या साला कदे कोई रात ना आके चला जांदा हो डराने का मेरा, तो मैंने लॉक कर लिए दोनों गेट। उस दिन मैंने चलाया टीवी और साइड में धर दिया रिमोट। नेक्स्ट डे फिर सेम, टीवी चलता पाया, उस दिन मेरी पाट गई। और मेरे कमरे में मेरे तो अलावा और कोई भी है, इस पर रेंट लो। मैं कहा, यू जीण नहीं देगा भाई। तो फिर एक दिन वो बंदा दूसरा बोला कि आज मैं सोऊंगा, मैं देखूंगा, कुछ ना है। वो सोया, उस दिन कुछ कोनी होया। अगले दिन फिर मैं आ गया अपने कमरे में। उस दिन क्या होया, मैंने टीवी कोन चलाया, मैं चुपचाप थक रहा था, क्या आ रहा, सो गया। मेरा तड़की पंखा बंद पाया, पंखा चला के सोया था मैं। मेरा पंखा हल्का हल्का दो पे पंखा चला था, पंखा बंद पाया मेरा। मेरा कति नू हो गया कि ये गलत चीज, गलत हाथ में फंस गया होया था। कुछ मेरे पीछे। हाँ, कुछ मेरे पीछे है ये तो। और थोड़े दिन बाद फिर म्हारा कुत्ता ले रहे हम, तो वो उल्टी सुल्टी एकदम बढ़िया हांडा था, चिल में खा पी के थोड़ी हाण पाछा वो उल्टी गिरदा। तो एक यार दोस्त है मेरा, वो बामण है, पंडित है, मैंने उससे बात करी, मैं कहा, यार, कुछ नेगेटिव चीज सी लागे मने। बोले, यार, कोठी में? बोले, हाँ। बोले, सब तै पहला असर भाई, घर में अगर जानवर हो तो उस पर करेगी। पर मेरे और बात बैठ गई, मैं कहा, यार, म्हारा कुत्ता तो उल्टी पड़न लाग रही है। बोले, गोली हो जाओ इस घर में तै। मैं कहा, यार, नू एकदम कुकर छोड़ा, मैं कहा, हवन करवा दें तो? बोल्या, भाई, हवन नहीं करवा सकता तू, क्योंकि वा जगह उसकी है जो आड़े रहन लाग रही है, रहन लाग रहा है। तो मैं कहा, अच्छा यार। बोल्या, हाँ। बोल्या, वा चिंगर जाएगी। बोला, ठीक है। हाँ, और जब सामान हम शिफ्टिंग ये लाग रहे थे करण, ड्रॉर ड्रार चेक करा थे, एक डायरी मिल गई हमने, सुसाइड नोट पा गया हमने उसमें। ओ भाई साहब। तो सुसाइड नोट था पूरा इंग्लिश में। उसमें वो जो बंदा था, अपनी लुगाई ने तंग करया करता, बाहर ते उसका अफेयर था, वा नी सहन करे थी, उन्नै पीट्या करदा। तो उसने लिख रखा था कि मैं इब या चीज़ें बर्दाश्त नहीं कर सकती, मैं जाऊँ। म्हारे फिर और ज़्यादा चीज़ होगी कि यो कांड तो भाई आड़े हो रहा है, अर यू तो आपां ने कोनी जीण देगा। फिर उस कोठी में ये दिक्कत आण लगी, पाणी नहीं आ रहा है, पाणी खत्म हो गया, मोटर खराब होगी, लाइट खराब होगी, बंदे नेगेटिव होण लग गए, आपस में बंदे हम नेगेटिव होण लग गए। कोई किसी के बारे में कुछ सोच रहा है, कोई किसी के बारे में कुछ सोच रहा है। एक दिन इतनी गंदी तोड़ फोड़ होगी आपस में, ठीक है, मैं छुटाण लग रहा हूँ, लेकिन उनमें आपस में इतनी गंदी तोड़ फोड़ होगी कि 60-70 हज़ार का नुकसान हो गया। एक 1.5 घंटे भीतर इतनी चीज़ें तोड़ दी उनने आपस में। तो फिर नू हो गया कि भाई, इब तो याड़े ते नहीं जाया जाओगा। फिर एक दिन ऐसा हुआ कि हम सारे बैठे पूरे, सुमित और थे, मैं, फिल्मी, आरडी, जन्मदिन था आरडी का, नीचे बैठे भाई हम, तो उन्हीं अपण बात करण लाग जा करा, "Happy birthday, happy birthday, happy birthday." हाँ। सुमित कुर्सी ठा रहा था प्लास्टिक की, वो उस पार्टीशन में लागी जिस पे ताला लाग रहा था, वा काठ की बन रही थी, वा लाग के पाट गई थोड़ी सी, आला हा बन गया इतना नू, तो वो मन्ने दिख गया। तो हम, मखा पाट गया यार, यू तो आंटी, अरे छोड़नी थी कोठी, मखा आंटी तो दिक्कत दे देगी। ये बात बूत करके केक वेक काट के हम चले गए। मैं ऊपर लोट्या, जाके सो गया। तुरंत थोड़ी देर बाद मन्ने सपना आया है, वो सेम जो नीचे होया है कि वो पाट गया पार्टीशन, अंधेरा दिखा उसमें। तो मैं केक ले रहा हूँ, भाई का जन्मदिन है, तो मन्ने लाइटर चसाया और मोमबत्ती जलाण थी, तो उसमें तो एक बंदा दिखा जो वो पाट गई थी वा, उसने फूंक मार के वो मोमबत्ती बुझा दी। मैं तो एकदम उठा, मेरा नू हो गया कि भाई रियल में होया, क्योंकि या चीज़ तो इब्बे हुई है ना 5-10 मिनट पहला। मैंने अच्छी हम चीज़ उनते बताई। फिर एक भाई और गेल रहा करे विशाल, वो नू बोला कि हाँ भाई, मैं रात काम करूँ था नीचे, हमारा सेटअप नीचे था। बोला ऐसा लगा कि कोई क्रॉस करके गया एकदम। तो बोला जब मैं ऊपर आया था, तो जब नेगेटिव होए पाछे, जब कोठी हमने छोड़नी पड़ी थी, क्योंकि एक रात, रात में छोड़ दी थी हमने कि आंटी महीना भी ना रहे थे? रहे हम पूरे, हम एक साल रहे उसमें। और ये घटना छोटी छोटी हाँ, छोटी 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 ये होंदी रही हमारी गेल नू। फिर एक साल बाद हमने वा छोड़ी कोठी। किस पॉइंट पे? पाणी कोनी आणा, पाणी बंद हो गया आणा कती। सबके पाणी आण लाग रहा है, सबके ए टू जेड के। प्लम्बर बुलाया था? प्लम्बर बुलाया, सारी चीज करवाई। मोटर खराब हो जाती जब ये मोटर बदलवाई, तो पीछे हमने बात करी कि पाणी क्यों नहीं आ रहा, बोले आड़े तो आवे है, टंकी कोनी भरी गई हमारी। तो हमने शिकायत करी कि आंटी एक बार देख लो, कदे बिल बाल ना भरते हो आप। तो बिल बाल सब कुछ भर रखा था, पूरी कोठी में दिक्कत आ गई। ऊपर भी म्हारे बंदे रहा करते नहीं, वे भी तंग हो गए थे फिर। फिर उस पॉइंट पे आके ना बिना पानी के, मतलब कि ऐसा होया करता कि यार नहाण भी हम साहिल होर के फ्लैट पे जाण लाग रहे, रोटी खाण भी, वॉशरूम, सब तो ज़्यादा तंग हो गए थे। नू होण लग गया था कि मैं तो घरां ए चला जाऊंगा यार, इस तो ठीक तो 2-2, 3-3, 4-4 दिन घरां पड़े हैं सारे, कोठी पे कोई है ही कोनी, एकला बंदा तो रह ही कोनी सकता, नेगेटिव हो जाए बंदा, क्योंकि थोड़ी सी भी आवाज आवेगी तो फिर मन में वो नोट आपने उड़े धर दिया था फिर? वो फिर हम ओड़े छोड़ के आ रहे हैं सबके में। और वो ऐसी डायरी थी उसके ऊपर, मतलब कि वो अजीब ही थी यार, वो बहुत पुराने टाइम की, हीरा था उसके ऊपर एक, ये तो बहुत अजीब है। और वो पन्ना था ना, उस देखो तागा होया करे कि कित लग पड़ ली, बुक मार्क। हाँ, बुक मार्क, वो ओड़े ते ही था वो, जेड़ा वो सुसाइड नोट खत्म होया था उसका। तो फिर हम ओड़े ते तो छुआया, फिर फ्लैट चेंज कराया, कुछ ना चिल में हाँ, कोई दिक्कत कोनी। भाई, ये तो घटनाएं का एक एपिसोड हो गया। शिट यार। फिर देखा कर भूतां की फिल्में भी? हाँ, देखा करूँ भूतां की, क्यों देखता? देखूँ मैं जरूर हूँ। नवाबी नहीं करनी। हाँ। फट्टे दो फट्टे, नवाबी नहीं बैठी।